कथे, "मैं नाने हों ते फोकट हो गेंव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे गजानन महाराज ला मोदक खवाए लगे, शिव जी कर पहुंच गे कोन? नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे भोलेनाथ, "हर हर महादेव।" शिव जी आंखी मुंदे, "खुश रहो नारद।" आंखी ला उघार, मुंदे रथस त काला देखथस? कइसे? अभी बन गे त बन गे, नहीं तो उहां फिल्म शूटिंग होत रहिसे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अरे बेटा मन सज्ञान हो गे, बर बिहाव नहीं करस गा? त बड़े बेटा त नहीं करों, त बड़े नहीं करे, छोटे कर दे। बन गे त बन गे आज। हाँ, गड़बड़ हो जाए रहिथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजानन जी कथे, "हव।" त कथे, "मोर बहू बने के लइक हे लड़की।" कथे, "अब ओला हमर ददा जानही ददा, ओकरे डिपार्ट के वो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। अइ नहीं, ओकर बाद विवाह तय करबो। तब नारद चले लग गे कहाँ? ब्रह्मलोक पहुंचत हे अपन पिता के घर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा बइठे हे, प्रणाम करे लगे, प्रणाम। हाँ, पिताश्री। कथे, "खुश रह नारद।" "कहाँ से आत हस नारद?" कथे, कहे लगे, "एक ठन समाचार हे महाराज।" कइसे? "शंकर जी के, अइ नी, बहू बने के लाइक कते लड़की हे गा?" अइसे किहिस गा। तब कहे लगे, "काकर बर ए?" कथे, "नहीं, गणपति गजानन बर।" तब ओतकी जुवार ब्रह्मा के दू झन बेटी, नारद के बहिनी रिद्धि अउ सिद्धि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओमन खड़े होके सुनत हे अउ कहे लगे, "काकर बर ए?" कथे, "गजानन गणपति बर ए।" अइसे किहिस तब तो ब्रह्मा कथे, "ते दुनिया के वहां सटका बने हस, दूसरा बर लड़की खोजत हस, अउ जवान जवान बहिनी मन तोर घर में बइठे, कइसे? घर के रिश्ता ल तय करतिस त दूसरा के बेटा बहू बर वहां खोजत।" अइसे किहिस नहीं ब्रह्मा, उसने किहिस तहन नारद फट ले जमा दिस गा। नारद, जेकर बाद हर रद्द नहीं होय, तेला नारद कथे। नारद कहे लग गे, "त शंकर जी संग समधी बनहूं ठसही गा?" अइसे किहिस गा। "शंकर जी तोर समधी बनही ठसही नहीं?" नारद के बात ल सुन के ब्रह्मा कथे, "अरे, शिव जी असन समधी मिलही त मोर सौभाग्य। त एक काम कर ना महाराज।" "कइसे?" "हमरे बहिनी दे देतेन ते बनतिस।" "त काकर बर ए?" "त गजानन गणपति," कहि दिस। अउ गजानन गणपति किहिस तेले दोनों झन छोकरी मन सुन डारिन, रिद्धि अउ सिद्धि, त ओमन दोनों झन सुनता होगे। "ते गजानन बर जाबे बहिनी, मैं गणपति बर।" अउ एके झन ए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दोनों बहिनी सुनता होगे, "ते गजानन बर जाबे, अउ मैं गणपति बर," किहिस गा। "त हमी मन तय करबो थोरे बनही नारद। अरे तोर बहिनी मन ला पूछ ले, ये मन तो सुन डारे हे ददा।" हे नी? अउ नी सुने हन कहे सही तिरी पासा खेलत। कहे लगे, "नोनी हो।" कथे, "आ भइया।" "कहाँ ले आत हस?" कथे, "कैलाश ले। अउ तुम्हर बर रिश्ता लेके आए हन।" त सिद्धि रहय चंचल, छोटे हे, वो छोटे भड़ंग ले बोल डारिस, "हमन तो सुन डारे हन भइया, हे नी, ये गजानन बर जही, मैं गणपति बर," किहिस। नारद के मुंह सुखा गे। "अरे वो तो एके झन ए रे टूरी हो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "अरे वो तो एके झन ए।" अइसे किहिस रिद्धि सिद्धि मन कथे, "महाराज, हमन ह ओला मन क्रम वचन से पति मान ले हन, अउ दूसरा ल पति वरण करबो, दोष लगही, तब हमन एके झन बर जाबो, त तुमन भले दोनों झन एके झन बर जाबो कहत हव, वो चलइया ह चलही त तो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "कइसनो करके मना न बड़े भइया, हमन गजानन बर जाबो, ओला पति मान डारे हन।" "ले ठीक हे," किहिस। अउ गजानन कर चले लग गे नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। पहुंचिस ना, गजानन खड़े होगे, "प्रणाम गुरुदेव।" "खुश रह। तोर बर लड़की मिल गे हे।" "अउ दू झन।" "दू झन?" कथे, "हव।" "कहाँ के?" "मोर बहिनी ए," किहिस। "अउ दोनों ल बिहाव कर, त दूती झन ल, अब नी करबे त वो नंदिया वाला ल बताहूं जी तोर ददा ला," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? "नी करबे बर बिहाव, त नंदिया मोर नाव पूछत रहे, तेला तोर ददा ल बताहूं।" "झन बताबे ददा, वो तिलछुल में कोचक दिही वो। त दोनों बहिनी मोरे बहिनी ए, अउ दोनों झन तोला पसंद करत हे, त दोनों ल विवाह करबे नी, त ओमन मोरेच बर होबो," कथे, "हव। अब ते कइसे करबे तेला बता।" "अब दोनों झन आबो कहत हे, त ले ठीक हे," कहि दिस गा। अब गजानन घलो फंस गे, उहां ले नारद शंकर जी कर कहे चल दिस। "हर हर महादेव।" कथे, "आव, आव नारद। कोन गांव मिलिस जी छोकरी?" कथे, "हमरे घर मिले हे, हमर ददा संग समधी बनबे, ठसही नहीं गा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "अरे ब्रह्मा संग समधी मिलही त मोला का हे भाई, अइ नी मोरे बहिनी ए, अउ दोनों बहिनी ल देबो हमन, त बड़े बेटा त नी करों कथे गा। अरे एके झन बर दोनों झन, वाह दूदी झन बहू कइसे? तब वो रखइया ह राखत हे, ते का करबे?" गजानन "हव" कथे जी, कथे, "हव।" "अब मियाँ बीबी राजी, क्या करेगा काजी? अब वो चलइया चलही भइया, हमला का करना हे?" प्रेम से बोल। "बहू," कथे, "तुमन काली आव जी, रिश्ता तय हो गे हे ते, अइ नी, गुड़ नरियर खाए बर ऐलान हो गे, चलो।" गुर नरियर खाए बर चलो हो। गाँव के मन कथे, "अई काकर या? अई रिद्धि सिद्धि कभी लिया?" कथे, "तोला का करना हे? गुर से मतलब, चल।" हमर गाँव जाथे गुर नरियर खाए ला। एक चक्की नहीं, दू चक्की। वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे वो, बेंदरा पीला सही। वो बंटइया ल हलाकान कर दी। ये गा एकरो बांटा, ये गा एकरो बांटा, ये गा कथे, एक दोना नहीं हो जाथे। लइका देखे रथे, दे न दई गुर कथे, चुपे रह तो कहा बिना चाहा बनाबो हम कथे। चाहा बनाए बर गुर सकले। हमर गाँव में अब इहाँ गुरेच नहीं खाएन, थोरे जानत हन। दिन दिन धर दिन, शनिचर के तेल, एतवार के माइन, सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गाँव भर के बीड़ी त बाँची, बाँच गे का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे जाव नवागाँव में की। इहाँ ही नहीं बाजा। कइसने लड़ंग झरंग वाला? अब बैंड बाजा हे ना, अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोज बाज। कतको बड़ बैंड पार्टी बलाव, शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया, ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला, वो देवता कारज के बाजा हे, तान के फूटथे मोहरी वाला मन, जइसने रथे मोहरी। एला देखाए बर धर रथंव आजकल, काबर आजकल केसियो निकल गे, ये नंदा गे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो रो जाथे सार सोहारी खाहूं कहाथे। अक्कल सुंदरी सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दई रथे तो कहा जाथे सार सोहारी दे दी। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया। तुंहर गांव में इसने पीटत हे। फूट जाही ओकर बबा नहीं बांचे। अतका ल सुन डारिस ओ निसान ह गा, त निसान ह जिलेवा बाजा दई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निसान ल बांध देबे वो, ओ रेंगत अति अइसे। मोला त कष्टुती होहे भइया, खेक ले। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगी। ओ निसान कथे, "अरे, हमू बाप के बेटन, कोई कमी नहीं हे।" त ओ निसान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत हे, त पिरात होही नी। चल तो बजनिया लेके चमेटा दे दे, बकला ओदर जाही ओकर। का जोर से मारबे त मर गेंव ददा, मर गेंव ददा कथे ओ निसान। अउ मर गेंव ददा कही ते चुप करे हो निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप चुप, चुप चुप कथे दो, कहाँ मार तो डारे हे, सब काला चुप करा। अतका सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहात रथे कइसे, लुरु बुटु, लुरु बुटु, वो शुरू कर रहे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जाहूं। अउ सही बात हे, सब बाजा ल एक टीम में राख दे, अउ दमऊ थुनिहा म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कही। अतका सुन डारिस ए गोला ह गा, हे नी? ये गोला सियान हे, ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नहीं करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन, ये कहाथे, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाय। तब तो पिछोरी धोती पहिरा दी, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ाथे। एका तेला चढ़े हरदी चढ़ाय। माता मन धरम अछरा दे हे, जियत हन ते अछरा नहीं देबो या कहि, ए दे, मान लो एक गजानन दे, मोर थोरे बनही ओ दाढ़ी में छवाला, ए मन सब नेवता हरे, कोन जनी जनगणना म नाम नहीं हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तेल हरदी चढ़ाई, मंगल गान गाय लग गे। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण।